अम्मा, अम्मा वो, अम्मा, ए अम्मा। का होगे? काहे में कि फट ले चिल्लात हस? का होगे, बता मोका। अम्मा कहाँ हे गा? बता न गा, अम्मा कहाँ हे गा? का होगे ददा, बताबे मोका। अम्मा वो, ए अम्मा, कति गा चले हो, नइ दिखत हस? का होगे, बता न मोका। नरी का फाट ले चिल्लात हस मार, अम्मा, अम्मा कहिके। बता का होगे तेका मोका। हम बरा बोबरा खाबो। अभी नइ बने रे बेटा, बरा बोबरा ह। रुक जा, थोकन टाइम हे। बन गे हे, तैं ह खाए हस। नइ बने रे बेटा, देख तोर अम्मा भी बनात हे, बने नइ हे त काइत ल खाहूं। तैं हर खाए हस। कइसे गोठियाथस तैं हर रे? बनही तभे तो खाहूं। नहीं, तैं हर खाए हस। नइ खाए हंव रे, अभी तोर बबा दाई मन ल तको नइ खवाए हंव। नहीं, तैं खा डारे हस, तैं झूठ बोलत हस, खा डारे हस तैं ह। अभी नइ खाए हंव रे। नहीं, तैं खा डारे हस। नइ खाए हंव रे। खा डारे हस बाबू, झूठ मत बोल गा, मैं तोर लइका हंव गा, खा डारे हस ना? नइ खाए हंव रे बेटा, नइ खाए हंव रे बेटा खरखेसवा, तोका कभी बतांव रे, नइ खाए हंव रे। तैं खा डारे हस बाबू, तैं खा डारे हस गा। नइ खाए हंव रे, जब बोलत हंव ना नइ खाए हंव कहिके, तोका एक बात समझ नइ आथे। जब बार बार बोलत हंव नइ खाए हंव, नइ खाए हंव कहिके, त एके बात के जिद पकड़ के रखे, तैं खा डारे हस बाबू, तैं खा डारे हस। जब नइ खाए हंव कथंव त तोका समझ में नइ आय। नहीं, तैं खा डारे हस, तैं खा डारे हस, हाँ, मैं जानत हंव। अच्छा चल बता, तोका अइसे काहे लगत हे कि मैं बरा का खा डारे हंव? नहीं चल तैं बता। बताओ। बता। ओ दे, तोर तीर म नान कन आधा चाबे वाला बरा ह माढ़े हे। कति माढ़े रे, कति? ए दे। अरे, ए दादा, ये कहाँ ले आगे रे? देख, मैं कहत रहेंव ना बाबू, कि तैं बरा ला खा डारे हस कहिके। तैं खा डारे हस बाबू, तैं खा डारे हस, वो भी अकेला अकेला। अपन राजा बेटा का तको नइ पूछे तैं ह। का होगे जी, का होगे, तुम दोनों बाप बेटा का अतका लड़त झगड़त काहे ह? अरे मोर खरखेसवा बेटा, तैं काहे रोवत हस रे? तैं खा डारे हस बाबू। काइत ल कोन खाइसे बेटा खरखेसवा? बरा ला अम्मा, देख ना बाबू खाइसे अउ नइ खाए हंव कथे। देख ना, आधा चाबे वाला बरा ह ओखर तीर म माढ़े हेवय। अरे, मैं नइ खाए हंव। त ये बरा तोर तीर म कइसे हेवय? मोर दिमाग खराब मत कर रे टूरा, जब मैं तोका बोलत हंव कि नइ खाए हंव, नइ खाए हंव, त तोका एक मिनट समझ नइ आथे। एक रपट मारहूं तोर सब समझ में आ जाय। अउ ये आधा चाबे वाला बरा का कोन खाए तेनो मैं नइ जानत हंव। रुक, तोर दाई तीर पूछत हंव। बताओ, कोन खाए हे ये आधा चाबे वाला बरा का? अउ फेर आधा खाए, खा के काहे छोड़े? पूरा काहे नइ खाए हे? मोर बदनाम करे बा? अउ ये मोर तीर म कइसे आइस? अरे छोड़ा जी, तुहू मन छोटे छोटे बात को धर लिहा लइका के। दुनियादारी के बात को छोड़, पहले ये बता, ये बरा का तैं खाए हस ना? हव, मैं खा के रखे हंव तोर तीर म। तोर खातिर ए टूरा ह पूरा मोर दिमाग ला खराब करके धर दिहिस। मुझे माफ कर दो खरखेसवा के बाबू, I am sorry। मैं वो बरा को बाद में खाऊंगी करके उही तीर रख दे रहेंव और मेरा सुरता भुला गया। बिक्कट बिक्कट सारी जी, बिक्कट बिक्कट सारी। अउ बरा बन गे कि नहीं, तेनो को बता दे, ए टूरा ला। अभी नइ बने हे जी, जा रही हूँ, अभी बनाहूँ। अउ वो तीर ओ दे माढ़े हे, तेन ह नो हे का बरा? वो बरा ह काल के आय बेटा। बने सुने रे, अभी नइ बने हे बरा ह। ओ, सॉरी बाबू, हम जेन ला देखे हन, तेन ला कहे हन। हाँ ना अम्मा? बन जाही त बताबे, हाँ अम्मा, बरा ला। हव रे, मोर राजा बेटा, मोर सोना, मोर सोन चिरैया खरखेसवा, बन जाही त बलाहूँ, हैं, तुम दोनों कोई का, दोनों बाप बेटा के बलाहूँ, बन जाही त। बाबू गा, अभी ना बरा ह नइ बने हे, अम्मा ह जात हे बनाए। भाग भाई, एती ले, भगवती अब जाओ खेलबे जा।